तो एक बड़का खबर हे बिलासपुर ले, जिहां नेता के दबंगई आघू आए हे। बता देन कि बिलासपुर म कांग्रेसी नेता के दबंगई वाला वीडियो आघू आए हे, जेमा यातायात सिपाही संग दबंगई करत हे, गाली गलौज देत हे। बिलासपुर के घटना बताए जात हे, एक वीडियो खूब वायरल होत हे। यातायात सिपाही संग दबंगई करत हे कांग्रेसी नेता, ऐसे वीडियो म आरोप लगाए जात हे। बता देन कि बिलासपुर के घटना, जिहां यातायात सिपाही संग कांग्रेसी नेता ह दबंग वीडियो भी जारी हो हे। यही बात सब ला लेके हमर संग हमर बिलासपुर संवाददाता निशांत तिवारी, ओकरे संग जानबो कि आखिर का मामला। निशांत जी, जो एक वीडियो वायरल हो, यातायात सिपाही संग कांग्रेसी नेता जो दबंगई करत हे, ओला लेके का अपडेट हे आप मन के पास? जी, आप मन ला बता देन, घटना शाम के होय रहिस हे कल के कि एक रॉन्ग साइड में जो कांग्रेस ब्लॉक अध्यक्ष हे, तेन ह जात रहिस हे और वही बीच में, एमन के बीच में झड़प होइस। कुछ ट्रैफिक जवान कुछ ओला कहिस कि रॉन्ग साइड चलत हस, तेखर विवाद आगे बढ़िस और विवाद अतका बढ़ गे कि लगातार गाली गलौज, धक्का मुक्की, वीडियो मन साफ तौर पर आप मन देख सकत हा। इसे देख के दबंगई देखा जा सकत हे एक कांग्रेसी नेता के द्वारा। अब लेकिन अभी तक कोई साफ नहीं हो पाए हे कि एमा गलती काखर हे, लेकिन सिपाही के द्वारा जानकारी मिले हे कि एफआईआर दर्ज करे गए हे और एमा एसपी प्रशांत अग्रवाल के द्वारा भी कहे गए कि जांच के बाद गंभीर कदम उठाए जाही एमा। तो बिलासपुर के कोन मेर के घटना, कोन मेर के ये घटना हे और कब के घटना हे, आज के कि कल के? और अगर कल के होही तो अभी तक का एकर ऊपर कांग्रेस तरफ से कोई कार्रवाई करे के बात आगू आए हे या ऐसे कोई बात कहे गए हे कांग्रेस पार्टी तरफ से कि एकर ऊपर जो कांग्रेसी नेता हे ओकर ऊपर कुछ कार्रवाई करे जाए? जी, नवीन जी, मैं आप मन ला बता दूं कि ये घटना के रहिस हे, जब शाम के बेरा कांग्रेसी नेता जात रहिस हे, ओकरे बीच के झड़प रहिस हे। एमा कांग्रेसी मन कहना, अध्यक्ष के कहना हे कि ऊपर आज तक हमारे जांच के बाद जैसे भी आदेश आही, ओकर बाद पूरा कार्रवाई आगे करे जाही। जी बिल्कुल निशांत जी, ये जो कांग्रेसी नेता हे ओकर ऊपर एफआईआर भी दर्ज करवाए हे, ऐसे सुने में आए हे कि सिपाही हा, तो कौन सा थाना में एफआईआर दर्ज कराए हे और एफआईआर ला लेके अभी तक पुलिस हा का कार्रवाई करे का? अभी तक ऐसे कुछ देखे नहीं गए हे कि कोनो जांच कहा था कि जांच के बाद ही कार्रवाई करे जाही। हालांकि एफआईआर दर्ज कर लिए गए हे और जांच के बाद एकर आगे कार्रवाई करे जाही। जी, बहुत बहुत धन्यवाद निशांत जी, आप मन जानकारी दिया, आप मन एक खबर में अपडेट बनाए रखिया। तो मैं बता दूं कि अभी भी जो एफआईआर दर्ज होए के बाद कांग्रेसी नेता ला पकड़े बर पुलिस ह कई बार ओकर घर जा चुके हे, मगर अभी मिले नहीं हे। बता दूं कि अइसने पाछू कुछ दिन पहली सूरजपुर में एक कलेक्टर निपट गए रहिस हे, कहे जाए तो सीएम हा जो एक्शन ले रहिस हे, जो आम आदमी ला डंडा मारत हुए, एक युवक ला डंडा मारत हुए, जो ओकर वीडियो वायरल हो रहिस हे। अब देखे वाला बात हे कि अब कांग्रेस पार्टी के नेता बीच सड़क में यातायात सिपाही ले जो दबंगई करत हे, गाली गलौज करत हे, ओला लेके कांग्रेस पार्टी का एक्शन लेही। तो अभी आप मन जुड़े रहा न्यूज़ 36 के साथ। जय जोहार।